सोना पांडे मान लेनी तार पीछे वाला साफ बा पर पेलेम तो हमरा लाड़े में गुह लाग जाई। हम का पेलेम तूफानिए भैया पेलिए तो उनको लाड़े में गुह लाग जाई। का कहता ना तूफानी भैया तारा नहीं बुझा तारा बुरिया में लौंड डाले के कहता रहे कहीं के काबा देखो तारा भाई लोग किंग तूफानी भैया सोना पांडे के चूची दबा दबा के माजा लेता ने काश हमू रहती ओजवान तो सोना पांडे के चूची दबा दबा के पेल देती। तू लवर हमार का है सोना पांडे तार जवानी तो छलकता आ तूफानी भैया का कहता रह कि तू लवर हमार लवर है तो का ह तू अपना लन पर कवर लगा के मार दो मजा मिली। बड़ी प्यारी हो सुना हाँ हे तूफानी भैया तू पोल्हावत बहुत बार कहे से कि सोना पांडे के बूर में लौंड न डाले के बा तू के चाहिला हम अच्छा तू दुलारी हो तो ये तूफानी भैया दुलारी ना होई वो हमरा लौंड के पुजारी होई। ए साचो का हाँ हो जब मन करे तब सट बन के तुला सब का कहलू है जबे मन करे तबे सटा बन के तू लासा तो ये सोना पांडे देखियो कहीं जब पेले लगे है नु तो खाए लगबू बतासा पहले कहता तो क्लीन पहले रहते गवासा का कहलू है सोना पांडे की पहले कहले रतन तो क्लीन क के रख तू अगवासा तो ये भोसड़ो अभी क्लीन कल ओमे का भइल बा फिर पेल ली है तह के एही तुहरा बतिया प मानवा उदास बा जा ये तूफानी भैया मतलब तारा के झाट नहीं छिल ले ते तू मन उदास हो जाता हमरा खानी आदमी रहित न झाटे वाला बूर में ला डाल के हिला देले रही तबले अरे आगे वाला में तनी घास बा पीछे वाला साफ बा अरे तो ये सोना पांडे अगर तूफानी भैया ना लिहन तो हम जरूर ले लेम चाहे घास होको आ चाहे तारा गाड़ में बांस होको हम जरूर तहा बुरिया में लन डाल के हिला दे। आगे वाला में तनी घास बा पीछे वाला साफ बा ठीक बा सोना पांडे घास बात का ह झांटे वाला बूढ़ चोदे में हमारा मजा आवेला। काहे सोना पांडे तार कछिया देख के नु हमारा लॉन्ड से पानी चुगल हो। भैया लोगिन अभी हम 5 मिनट के ब्रेक लेम काहे से कि हमरा लॉन्ड से पानी चुवता जब ले हिलाम ना तब ले माजा ना मिली हमके बहलावताड़ू नाची फुसलावताड़ू बे तो काहे तूफानी भैया तू लड़का हुआ का कि तारा के वो फुसलावत तारी जीवन बावे जरूरत वो छुपावताड़ू तो ये तूफानी लाल भैया छुपावत के झाट बारी है बूर में झाट पता का पेलवा ना पेल दो वही में चिकने बूर चोदबो हाँ सब ए तूफानी परता हम कहतनी सब कह दे सोना पांडे साफ साफ बात कह द उनका कि आज झाट वाला बूर बा चोदी है तो चोदी है आ ना तो केहू और चोदली हम हूँ चोदी खातिर तैयार बानी हो। अगर झूठ बोलत हो मर जाइए हमर बाप तो ये सोना पांडे ई गलत बात भाई मतलब बूढ़ के को झाट खाती बाप के तुम मुँह आवतारू है जा भोसड़ो लगे रहती तो तारा मुँहों में लाड़ पेल दी। इससे जानी बोलो तोहरा से बढ़िया सुबह उ तो हमरा पते बा तूफानी भैया तारा आज तो रहबे करी काहे से कि अब झाटे वाला बूढ़ चोदे के पड़ी। कहन अरे आगे वाला में तनी घास बा पीछे वाला साफ बा तो हमरा झाट से घास बा देखो तारा भैया लोग घास बा त का हो जेकरा जेकरा भैया के लेवे के मन हुई सोना पांडे के बूढ़ कमेंट में जरूर बताओ लोगी हम हो पेलल चाहता नहीं कहे से कि एकरा
घाट बा। अरे आगे वाला में तनी घास बा, पीछे वाला साफ बा। अगर सोना पांडे लगे भेटा जैसे न, तारा गड़ियों में तारा बुरियों में तारा मुंहों में पेल के मुआ देती हम।